में टेंशन आ गइल बा के मोबाइल धरा गइल बा कैसे माल के मोबाइल धरा गइल बा तो कैसे माल के मोबाइल धरा गइल बा। गजब यार, कश्यप और खेसारी के जोड़ी ने गजब का कमबैक किया भाई। माल के मोबाइल अन्नपूर्णा फिल्म्स पर बहुत दिन बाद कमबैक। कश्यप और खेसारी का गाना का बोल माल के मोबाइल धरा गइल बा। तार हव वाला फोटो दिखा गइल बा, संगे माल के मोबाइल धरा गइल बा। कश्यप का एक गाना लिखा हुआ वर श्वेता मेहरा, जिसमें एक्ट की हुई है खेसारी लाल यादव के साथ। बहुत दिन बाद श्वेता मेहरा का कमबैक कराया गया इस गाने के साथ। माल के मोबाइल धरा गइल बा। खेसारी लाल यादव के ये लाइन जो गाए हुए खेसारी लाल यादव जी कि अब हमारा जिंदगी में टेंशन छा गइल बा, अब माल के मोबाइल धरा गइल बा। यह लाइन बहुत ही तेज़ी से रील्स पे हो रहा है वायरल, और यह गाना 100 मिलियन जाएगा, इसकी गारंटी है भाई। और चैनल पर पहली बार चैनल सब्सक्राइब कर लीजिए, हमेशा वीडियो आप सभी को लगातार देखने के लिए मिलेगा। मिलते हैं आप सभी से एक नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, लव यू ऑल।